तो गाइस, हमें मैं आया रहा स्टूडियो, ये मेरा पोस्टर बन चुका। हेलो भाइयों, खमा घणी, राम राम, नमस्कार, मैं पूनम राजस्थानी। तो या है कि म्हारे दुहमी है जको जले रहा है, तो दुहमिया जलो मते। अणा या है कि म्हारा व्यूज कम देखे तो बापड़ा जलन हुए कि व्यूज ल्याणा म्हारे हाथ में है, क्योंकि कंटेंट हम अच्छा बनाएंगे तो व्यूज अपने आप चले आएंगे, ठीक है। हणा हूँ थोड़ी बिजी हती, एक महीनो वो म्हारे स्टूडियो काम चले, तो ई री वजह हूँ मैं वीडियो बनाई जा कोनी, अच्छो कंटेंट हूँ खुद ल्याई कोनी बना देवा ने। चले है तो चले है के थाम, चैनल में ध्यान दीनी कोनी तो चले है के थाम, ठीक है। तो ये वजह हूँ कोई कोई म्हारा दुश्मी है जको बापड़ा राजी हो रहा है कि आहा ये रे व्यूज आवे को। तो भैया व्यूज रो भी टोणो होया करे, जैसे कि कोई के रुत माथे चलिया करे, हर चीज रुत माथे चलिया करे, ठीक है। और जो भी हम रुत पर हम चलेंगे तो जरूर वीडियो चले है, क्यों को चले। और बाकी तो भाई लोग है जो सपोर्ट करने वाला बहुत लोग है, एक दो में वो है कहीं एक दो जले तो वो में फर्क पड़ने वालो है कहीं, ठीक है ना। तो हमें या है कि भाईड़ा अपनो स्टूडियो जल्दी ही यानी 4-5 दिनों में पूरो तैयार हो जा है। उरे बाद में अपने अच्छा अच्छा खुद रे स्टूडियो में सॉन्ग आ है और बढ़िया हूँ अच्छा अच्छा सॉन्ग थोरे वास्ते ले आई, मेहनत करी। जैसे कोई ऑफिशियल सॉन्ग हो है तो माथे ऑफिशियल शूटिंग राख। देखो खुद ना मेहनत करनी पड़े तो ये चीज़ असल है। और हणा हणा तो म्हारे खुद री मेहनत हती कोनी, हकीकत बताऊँ तो महीनो हुओ है, हूँ ना तो अच्छो व्लॉग बनाऊँ ना तो अच्छो वीडियो बनाऊँ। एक गीत मैं बनायो वो भी मैं बीजे चैनल में डालियो, ठीक है। ये पूनम राजस्थान चैनल माथे हणा कुछ भी नहीं डालियो, एक दिन बैठी थी नॉर्मल कॉमेडी बनाई थी, बाकी ज़्यादा कंटेंट नहीं आयो है। तो हमें आ है और वीडियो में बने रहा, आज रे व्लॉग में भी बने रहा भाईड़ा कि आज रो म्हारो सफर केत है, ठीक है। तो मिलते हैं, आज हूँ केत केत जाऊँ, केत केत नहीं जाऊँ, आप भी म्हारे व्लॉग रे साथे साथे चलता रहो, ठीक है। हेलो भाईड़ा, तो हमें मैं तैयार हो गया, हमें जाओ हाँ बाड़मेर और थे भी चलो, थाने आज बताऊँ स्टूडियो रो काम कुतो हुओ कुतो नहीं हुओ, ठीक है। पर काम भाईड़ा घन किन पानी आयो, ऊंडियो ऊंदालो करो, ध्यान है घर रो काम है करी जानो पड़े। भाईड़ा के पूनम तू बदल गई, भैया म्हारे बदली कहीं थाने दिखे। कदी कदी थोड़ी हिंदी बोला, हिंदी थाने ध्यान है अपनी मातृभाषा है, और हिंदी बोला जदी के थी बड़ाई करो। आज हूँ जाऊँ कोचिंग ज्वाइन करो हिंदी अंग्रेजी वाली, के हिंदी में थाने हूँ बड़ाई करती लागो, अंग्रेजी वाली आज हूँ ज्वाइन करो, तो स्कूल ज्वाइन करो, पछे हूँ अंग्रेजी बोला, How are you? I he, हाँ, फलान जी, देखो फलान जी मारी गाड़ी साफ करी रहा है और हमें मारी रवानगी हुई रही है। थे भी हालो, थाने बताऊं कि स्टूडियो काम कुतो हुआ है, कुतो बाकी है, ठीक है। फलान जी तो आप रे ये रानी ना साफ करी राखे, सही है, चमकाई राखे, चमकाई जो। भैया जमाना बदल गया, अब हम लगाते हैं फोन चार्जिंग। गानों में जितना भी बोल जो कहा गया है वो है हाचा है, सही है ना? रखड़ी सेठ जमाना बदल गया। तो अब हम आ गए हैं बाड़मेर भाईड़ा। देखो ये कई जगह है, कमेंट में जरूर बताया है। तो गाइस हमें मैं आया रहा स्टूडियो, देखो, और कुतो तैयार हुआ है भाईड़ा की करे मैं। देखो बे भाईड़ा काम लागोड़ा है। हाँ, और तो काम हुआ है, देख लो। आज फॉर्म लग जा है पूरो, क्योंकि जो कठिन काम था वो हो चुका है। अब ये दीवार रही है और वो दीवार और काकरिया बाकरिया लाग गया है। तो चमकीली लाइट लगा दी फलान जी, और फलान जी पोस्टर जो पोस्टर बना दियो। हाँ, ये मेरा पोस्टर बन चुका है, पूनम राजस्थानी, पूनम राजस्थानी म्यूजिक स्टूडियो। ये मेरा फोटो लगाया है, बट फोटो फलान जी के पास यही था, बट कोई नहीं, ठीक है। राजस्थान फोटो, राजस्थानी फोटो, क्योंकि मैं खुद राजस्थानी हूँ ना, इसलिए राजस्थानी कौन है, वो हिंदी मारवाड़ी हो। हाँ, तो वो हिसाब में। तो भाई, सॉरी, ये है फलान जी के नंबर। तो भाई थाने केड़ो लागो, केड़ो नी लागो, पसंद आयो, कमेंट करे मने जरूर बताया। और थाने कमी पेशी दिखे तो भी आप कमेंट करे मने जरूर बताया कि इसमें कमी पेशी आपको क्या लग रही है, क्या नहीं लग रही है, ठीक है। तो आप जरूर जरूर बताइए हमें। पण हमें रिकॉर्डिंग हो जा है स्टार्ट 4-5 दिन, ठीक है। तो आप भी पधारिया, जितना भी म्हारे भाई लोग है, बहना है, फलाणे जी रो काम है, पोस्टर होम बीड़नो, चार बार मैंने बतायो। अभी क्या इसकी फ्रेम बनानी बाकी है? अच्छा, फ्रेम बनानी। तो मैं हूँ जाऊँ कि तो काम है म्हारे रिकॉर्डिंग करने वास्ते। म्हारी रिकॉर्डिंग हमेशा होती रही, ये कारण मैं खुद रे बनाई, क्योंकि रोजीना फिरणो नी पड़े। सही है ना भैया? ये कारण। और बाऊ? ठीक है, ये सुनाओ। चौकिया क्यों दिया है? चक्कर आवे था ना? चक्कर घणो ही आवे। की करे, केमिकल एड़ो ही है। वो आप अंदर बड़ता ही मने हकीकत में चक्कर आवे, माथो दुखण आवे, माथे थवाली एसी। ऐसे नहीं करो, मुंह का हिसाब करो ना। सही है, पर मनो बक को दे। ए तो पंखो किया नाख्यो? ओ, पंखे आले तो दबाए बे। ओ, पंखो बेचियो बे। ओ। हैं? पंखा बेचा नहीं भाई। हमने नहीं दियो भाई। वो तो ठीक है, पर मने ये बताओ, उगरियो, के तो खटकड़ी। हाँ, दबाई भी। ओ, ए, पड़े, ऊपरे उड़े पड़े भी है। ये पड़े, ये। हाँ, ऊपर लो। अच्छा, यो है कि निकले है तो री? निकले है के जा? निकले है नहीं, दीवार में काटा हो, बाठा बचिया में। सही है। तो भाइया बहना कमेंट करे जरूर बताया कि थाने म्हारे स्टूडियो केड़ो लागो, केड़ो नी लागो, ठीक है। और बाकी री जो जानकारी है मैं आपने दे दईस। तो हमें म्हारे भाऊ ने चक्कर आयो रो, वो जावे जो देखो जण दारू पीवड़ो। जसराज भाई आया है म्हारे, वेलकम जसराज भाई। तो बंद क्यों डेरो? तकलीफ है एसी में। तकलीफ है एसी में। चालू करनी है। चालू करनी है। मैं देखो बंद करनी। ना, एसी नहीं है तो तकलीफ है। की वो डेरो? अड़ दे, हूँ पकड़ाऊँ। अड़ दे। ये तो बड़ी कोनी, ओ तो पकड़ दे। की उड़े रे? सेल कोनी। टावर कोनी ईर? सेल कोनी। ईर टावर कटियो मने या लागे। रात ही उड़े खटका में दबाऊं ये माथे। बंद होवे, मैं की दबाई होना। हाँ, पहले मारे एसी खराब की है। ओहो, मरा। एक बार रात ही उड़े दबाऊं जो। रात की दबाई होना बंद हुई, बस हम की। यहाँ, बड़े की दबाई तो। मुझे दबाई तो एसी आप बंद हुई हो। ए हुई। ओह, दबाई भाई साहब, दबाई। करो होले माथे, करो होले माथे। होले माथे करो, होले माथे। हाँ, होले माथे करो। नी, वो बावड़ो। हाँ, ये बावड़ो लड़ाई करे है।